सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भाजपा पश्चिम बंगाल, असम, पुडुचेरी में त केरल में कांग्रेस और तमिलनाडु में टीवी के फहरौलक अपन परचम। 7 मई के पटना ऐतिहासिक गांधी मैदान में होत सम्राट मंत्रिमंडल के विस्तार, जकरा में एनडीए के बड़गर नेता के भाग लेवे के है संभावना। प्रधानमंत्री भी पटना गांधी मैदान आ सकत। बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी और तमिलनाडु के मुख्यमंत्री एम के स्टालिन अपन सीट तक गवा दिलक। केरलम में हार के साथे वाम दल के आखिरी किला भी ढह गए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जीत पर कहलन कि गंगोत्री से गंगा सागर तक सगर कमल खिलल। विश्वविद्यालय में अगला सत्र से एक बच्छर के भी होए स्नातकोत्तर कोर्स। देश भर में कमजोर हो रहा है क्षेत्रीय दल। वंशवाद के राजनीति के भी मतदाता नकार रहलन है। तेज आंधी पानी से बिहार में 21 आदमी के जान गेल, ऐसा खबर भेटा रहा है। विक्रमशिला सेतु के स्लैब गिरल, यातायात हो गई ठप, सरकार सेना से मांगल सहायता। होर्मुज से जहाज सुरक्षित निकलत, ऐसा अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कह रहा ने। वो ईरान पर हमला भी कर सकत। हिजबुल्ला के ठिकाना पर इजराइल तेज कैलक है हमला। पश्चिम एशिया में तनाव के चलते लोग अब दुबई से भी दूरी बना रहे हैं। ठनका गिरे से शेरघाटी के योगापुर बगीचा में 3 गो युवक की हो गई दर्दनाक मौत। गया जी में बरसल 45 mm पानी। 40 देश के 76 विदेशी श्रद्धालु गया जी में कैलन पिंडदान। गया जी एयरपोर्ट के दीवार आंधी पानी में उलट गए। वियतनामी राष्ट्रपति आज एतन बोध गया। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में मुंबई इंडियंस लखनऊ के 6 विकेट से हरा दिलक। मिलान 21वां बेर जीतल इटालियन लीग। अंजलि शेरावत 10 मीटर एयर पिस्टल में जीतलन स्वर्ण, त अंडर 16 वनडे में बेगूसराय बांका के 10 विकेट से हरा दिलक। आईपीएल में अभियो अंक तालिका में पंजाब सबला ऊपरे है, तब लखनऊ सबला नीचे। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।